अस्सलाम वालेकुम दोस्तों, थर थार्स में बलीकार। दोस्तों असां 10th क्लास जो सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो जेको इंग्लिश जो बुक आहे 10th क्लास जो उनजी सीरीज़ स्टार्ट करण वञूं पिया। ऐं अॼु जेको आहे उहो फर्स्ट लेसन जेको आहे रीडिंग कम्प्रीहेंशन जो उन खे पढ़ंदासीं ऐं उन्हनि जी जेको आहे डिटेल एक्सरसाइज कंदासीं ऐं उन जी मीनिंग खे बि सम्झंदासीं। जीअं 6th क्लास जी मैथ जी सीरीज़ शुरू कई आहे, ऐं अॼु जेको आहे उहो 10 जी बि शुरूआत कयूं पिया इंग्लिश जी। ऐं आहिस्ते आहिस्ते जेको कोशिशि कबी त जेके बि सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जा जेके बुक्स आहिनि उन्हनि जा जेके सीरीज़ लेक्चर उहो थर थार्स यूट्यूब चैनल ते अपलोड कयूं त जीअं असांजा जेके सिंधी शागिर्द आहिनि उहे वधि खां वधि फ़ाइदो पिराए सघनि। The Voice of God. This poem is written by Louis I. Newman. So Louis I. Newman belonged to the USA. He was a religious person. सो लुइस आई न्यूमैन द वॉइस ऑफ गॉड खे लिखियो ऐं हीउ जेको हुयो उहो मज़हबी माण्हू हुयो ऐं तक़रीबन रूहानी क़िस्म जो ऐं हिकिड़ो माना ज़मीर वारो माण्हू लॻो थिए जीअं हिन बैत मां लॻे थो। त हाणे बैत ते अचूं था त इन जी जेको आहे कॉन्टेक्स्ट छा आहे ऐं लुइस आई न्यूमैन छा थो चवे। I started to hear the voice of God and climbed the topmost steeple, but God declared, go down again. I dwell among the people. I started to hear the voice of God. आऊं ख़ुदा ताला जो आवाज़ ॿुधण जे लाइ उनजी ॻोल्हा में निकितसि एंड क्लाइम द टॉप मोस्ट स्टिपल ऐं जेको ऊंचो मुनारो हुयो जेको ऊंची जॻह हुई उन ई ते चढ़ियसि छाजे लाइ टू हियर द वॉइस ऑफ गॉड बट गॉड डिक्लेयर्ड गो डाउन अगेन पर ख़ुदा ताला ऐलान कयो ऐं चयो त तव्हां वापसि हेठि लही वञो। आई डोल अमंग द पीपल आऊं माण्हुनि जे विच में रहां थो। हाणे इन जो पस मंज़र ॾिसिजे त छा चवे थो त इहो जेको लुइस आई न्यूमैन आहे इहो हिकु बहितरीनु ॻाल्हि करे थो। दोस्तों हाणे ॾिसो सॼी दुनिया में माण्हू कोशिशि कंदा आहिनि त असां जेको आहे कंहिं हिकु सुठी जेको मज़हबी जॻह हुजे या उन्हनि जो जेको ईअं सम्झो त जेको पाक आश्रम या उनखे चइजे त हिकु पाक पोज़ीशन जेका हुजे उते वञनि ऐं जेको आहे उते ख़ुदा ताला जी बंदगी कनि या हिकु अहिड़ो मेलो जिते लॻंदो हुजे मज़हबी हवाले सां उते माण्हू गॾु थींदा आहिनि ऐं उते वेंदा आहिनि। त लुइस आई न्यूमैन ख़ुदा ताला जे हिकु माना उनजो हिकु पस मंज़र बयानु करे थो त ख़ुदा ताला चवे थो त हे वर्टिकल इंसानो तव्हां हिकु हंधि खां ॿिए हंधि ताईं 7,000 किलोमीटर तव्हां मुफ़ासिलो तइ करे वञो था ऐं उते जेको आहे उहो मुंहिंजो नालो वठो था। त चवे थो तव्हां ईअं छो था कयो, तव्हांखे हर भरू ज़रूरत स्पेशली छो थी पवे त तव्हां वञी उते स्पेशल वञो मुंहिंजे जे लाइ। चवे थो आउं हर हंधि हाज़िर आहियां। God says go down again. I dwell among the people. It means God is omnipresent. लुइस आई न्यूमैन चवे थो ख़ुदा ताला हर हंधि मौजूदु आहे। जीअं शाह अब्दुल लतीफ़ जी शाइरी आहे न त बाबा कख पन में ॾिठोड़ी अला माना उहो जिथे किथे मौजूदु आहे। जीअं शाह साहिबु वरी इहो बि चवे थो त निमाज़ रोज़ा इहो पिणु चङो कमु उहो को ॿियो फ़हम जंहिंसां पसिजे पिरीं खे माना हिकिड़ो स्पेशली वञणु किथे ऐं ख़ुदा ताला खे यादि करणु त उहो को ॿियो फ़हम जंहिंसां पसिजे पिरीं खे ख़ुदा ताला खे पसणु उन सां जेको आहे उहो लहूं लहणु ऐं उन सां मुकमल तौर ते मिलणु या उन सां जेको ईअं सम्झो त उनखे मुकमल तौर ते यादि करण जे लाइ हिकु माना हिकिड़ो उहो को ॿियो फ़हम आहे। जीअं चवे थो त बाबा हुकूकल अलाह ऐं हुकूकल इबाद जेको हुकूकल इबाद आहे उहो रब पाक चवे थो त पहिरीं आहे। त इन जो मतिलबु आहे त रब पाक चवे थो आउं जिथे किथे हाज़िर आहियां। तव्हांखे 100 किलोमीटर मुफ़ासिलो तइ करे 5,000 किरायो भरे किथे वञण जी ज़रूरत कोन्हे। तव्हांखे हिकु स्पेशली जेको मेलो लॻे थो कंहिं हिकु वॾे फ़क़ीर जो उते वञो ऐं मूंखे यादि कयो या कीअं इहो ज़रूरी कोन्हे। तव्हां जिथे आहियो जीअं आहियो उते मूंखे यादि कयो ऐं उते तव्हांखे जेको आहे आउं ईअं सम्झो त तव्हांखे सॾु ॾींदुसि। इन जो मतिलबु त गॉड इज़ ओमनी प्रेज़ेंट जिथे किथे हाज़िर आहे। उनखे तव्हां जेको आहे हिकु कंहिं स्पेसिफिक दुनिया जेको ग्लोब आहे इन जे कंहिं हिकिड़े कोने में उनखे ॻोल्हण जी कोशिशि न कयो, हू जिथे किथे हाज़िर आहे। ऐं ॿी जेका ॻाल्हि चवे थो आई डोल अमंग द पीपुल माना आउं माण्हुनि में रहां थो। इन जो मतिलबु त हुकूकल जेको इबाद आहे उनखे तव्हां वधीक तरजीह ॾियो। आउं जेको आहे न उहो हिते ई मौजूदु आहियां। रब पाक चवे थो आउं मौजूदु आहियां जिथे किथे मौजूदु आहियां। तव्हां हुकूकल इबाद खे वधीक तरजीह ॾियो। हुकूकल अलाह हू बि सेकेंडरी आहे, हुकूकल इबाद पहिरीं आहे। त तव्हां हुकूकल इबाद कयो। चवे थो आई डोल अमंग द पीपुल यू सर्व द पीपुल आई विल एक्सेप्ट दैट प्रे। सो दोस्तों इहा हुई हिन पोइम जी सम्झाणी। ऐं हाणे जेको आहे इन जा क्वेश्चन्स आहिनि कुझु इनखे सोल्व कंदासीं। त क्वेश्चन जेको आहिनि असां सोल्व करे चुका आहियूं। हिन जा लिखियल आहिनि। त पहिरियों जेको क्वेश्चन आहे त वाई डिड द ऑथर क्लाइम द स्टीपल स्टीपल ते छो चढ़ियो मुनारे ते छो चढ़ियो। ऑथर क्लाइम द स्टीपल टू हियर द वॉइस ऑफ गॉड ख़ुदा ताला जो आवाज़ ॿुधण जे लाइ चढ़ियो। हाणे क्वेश्चन नंबर 2 आहे वाई डिड गॉड टेल हिम टू गो डाउन अगेन माना हेठि लही वञण जो छो चयो रब पाक इहो उनजे करे चयो। गॉड टोल्ड हिम
to go down again, because he lives among the people. He means God lives among the people. So say in your own words that what you think is the message of this poem. तव्हां पंहिंजे लफ़्ज़नि में ॿुधायो त हिन पोएम जो मैसेज छा आहे, सेंट्रल आइडिया छा आहे. सो असांजो सेंट्रल आइडिया जेको लिखियो आहे, द मैसेज ऑफ दिस पोएम इज दैट गॉड इज ओमनी प्रेजेंट एंड ही गॉड लिव्स अमंग द पीपल. हिन बैत जो इहो सेंट्रल आइडिया आहे, इहो मैसेज आहे त ख़ुदा ताला हर हंधि हाज़िर आहे ऐं ही माण्हुनि में रहे थो. गॉड सेज वेयर यू आर प्रे देयर ही वुड रेस्पॉन्ड. जिते तव्हां आहियो उते बंदगी कयो, ऐं उन जो जेको आहे उहो रेस्पॉन्ड ॾींदुसि ऐं उन खे एक्सेप्ट कंदुसि. एनीवन डज़ नॉट नीड टू गो एनी स्पेसिफिक प्लेस फॉर प्रे. रब पाक चयो त आई एम एवरीवेयर, आई एम ओमनी प्रेजेंट. गॉड सेज यूर प्रे इज एक्सेप्टेड वेदर वेर एवर यू आर इन द ग्लोब इफ यू प्रे हर्टली. जेकॾहिं तव्हां दिली तौर ते बंदगी कंदो, जेकॾहिं तव्हां दिली तौर ते हुकूल इबाद कंदो, त पोइ चवे थो त तव्हां जिथे बि आहियो, जीअं बि आहियो, उते जेको आहे मूंखे यादि कयो ऐं उते तव्हांखे जेको आहे उहो रेस्पॉन्ड कंदुसि. हीअ आहे हिन बैत जो सेंट्रल आइडिया जेको हुकूल इबाद खे वधीक तरजीह ॾिए थो. समरी ऑफ द वॉइस ऑफ द गॉड. दिस पोएम द वॉइस ऑफ गॉड इज रिटन बाय लुइस आई न्यूमैन. लुइस आई न्यूमैन बिलोंग टू द USA. दिस पोएम इज टचिंग हर्टी. इन दिस वर्ल्ड people go to any specific religious place for worship to search the voice of God. हिन दुनिया में माण्हू वेंदा आहिनि हिक हंधि खां ॿिए हंधि ताईं रब पाक खे रिझाइण जे लाइ, पर ख़ुदा ताला छा थो चवे? According to the author Louis I. Newman, God says that wherever you are, pray there. God, he means God, would accept it. No one need to go to any specific place for worship. God is omnipresent and hear your prayer. So ही हुयो पहिरियों लेसन जेको बैत जी शिकल में हुयो द वॉइस ऑफ गॉड, जेको पंहिंजे सिंध टेक्स्ट बुक बोर्ड में आमतौर ते जेको सिंधी में हूंदा आहिनि त हमद पहिरियों जेको हूंदो आहे त हीअ बि ईअं सम्झो त हमद आहे. ऐं हिन में जेको आहे शाह लतीफ़ जो जेको अक्स आहे उहो ईअं सम्झो त लुइस आई न्यूमैन बि हिते पेश कयो आहे त द वॉइस ऑफ गॉड, त उनखे कीअं परखिजे ऐं उनखे जेको आहे कहिड़े हंधि परखिजे, उहो सॼी ॻाल्हि कई आहे. जेको शाह लतीफ़ कखपन वारी ॻाल्हि करे थो त कखपन में ॾिठो वियल आहे. त इन ई हवाले सां जेको आहे उहो लुइस आई न्यूमैन जो बि सेम कंसेप्ट आहे त तव्हांजो जेकॾहिं ज़मीर सचो आहे, जाॻियल आहे, ऐं तव्हां हुकूल इबाद खे तरजीह ॾियो था ऐं तव्हां जिथे आहियो हर वक़्तु अलाह रब पाक खे अलाह ताला खे जेकॾहिं यादि कयो था, गॉड खे यादि कयो था ऐं दिली तौर सां कयो था, त पोइ रब पाक जेको आहे उहो रेस्पॉन्ड कंदो ऐं उन जो जेको आहे उहो माना ईअं सम्झो त सॾु ॾींदो मुकमल तौर ते. बाक़ी ईअं सम्झो त मन में हिकिड़ी ऐं ॿाहिरि ॿी, त पोइ ईअं कमु कोन हलंदो. इहा ॻाल्हि करे थो लुइस आई न्यूमैन. उमेदु आहे त हिन बैत जी सम्झाणी ऐं जेको हिन जा क्वेश्चन्स वग़ैरह इहो तव्हांखे सही लॻा हूंदा, ऐं कीअं लॻा आहिनि इहो तव्हां कमेंट में ॿुधाईंदो, ऐं कुझु कंफ्यूजन आहे सो बि कमेंट में पुछंदो. वेलकम, थैंक यू.